नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के संगवारी शर्मा जी छत्तीसगढ़िया। त मैं आज आप मन ले एक ठन बात बताए बर आए। का हे, यमराज हे गा, यमराज ह यमलोक ले उतरत रहिस अउ चित्रगुप्त ला बइठारे रहिस अउ ओमन मस्त रथ ले आवत रहिस। बीच रद्दा में देखथे का होवत हे। यमराज बोलिस, "चित्रगुप्त, रथ रोको।" ओकर बाद चित्रगुप्त रोक दिस अउ किहिस, "क्या हो गया महाराज?" यमराज कहिथे, "आगे क्या चल रहा है?" चित्रगुप्त कहिथे, "महाराज, आगे लाइसेंस चेकिंग चल रहा है।" यमराज डर रहा है, कहिथे, "रोको, रोको, रथ को उत्तर दिशा की ओर मोड़ चलो, हम लोगों का सरकारी कोष पूरा खत्म हो जाएगा।" कि कुहू मन का मतलब ट्रैफिक के इतना ज्यादा डर अभी समा हे कि यमराज घलो डर रहा हे। त ट्रैफिक भारी अभी हे चलत का, का बताओं, एक झन बेचारा मार हेलमेट लगाए अउ मस्त अपन गाड़ी में आवत हे, हूँ, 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 ऐसे कहिके, अउ ट्रैफिक वाला मन रोकवा लिस, "रोक बेटा, रोक, एती आ, लगा ले, हाँ, एती साइड लगा ले।" वो बेचारा सब हेलमेट उलमेट लगा रहिस तब, है ना, अब वो हेलमेट ला उतारिस, कहिस, "का हो गे साहब?" ट्रैफिक हवलदार कहा, "बेटा, हाँ, तुम तो पहने हो, ठीक है, लाइसेंस है?" वो कहिथे, "हाँ, है ना साहब।" कि मार अपन झिल्ली निकालिस एक ठन, ओमा ले निकालिस लाइसेंस, किहिस, "ये ले साहब।" कहिथे, "हाँ, ठीक है बेटा, और तुम्हारे पास वो गाड़ी का कागजात है?" वो कहिथे, "हाँ, है ना साहब।" ये कहिके उहू ल निकाल के दिस। फिर कहिथे, "बेटा, ठीक है, कागजात भी है, तुम्हारे पास इंश्योरेंस है गाड़ी का?" वो कहिथे, "इहू है ना साहब।" ये ले। फिर कहिथे, "हाँ, ये भी ठीक है। बेटा, पॉल्यूशन का तुम्हारे पास कुछ कागजात है? इतना सब साले चला रहे हो गाड़ी।" वो कहिथे, "है ना साहब, इहू है।" कि फिर दे दिस। वो कहिथे, "अब का करना? बेटा, तुम्हारे पास आधार कार्ड है?" वो कहिथे, "हाँ, है ना साहब, आधार कार्ड है और पैन कार्ड है और राशन कार्ड घलो है।" कि सबो ल दे दिस। अब हवलदार कहिथे, "कैसे किया जाए?" "बेटा, तुमको 2000 रुपया फाइन लगेगा।" कि रसीद काट के दे दिस। अब वो बेचारा कहिथे, "कैसे साहब, मोर करा सरी चीज हे, तभो ले काबर तैं पैसा लेवत हस?" "बेटा, तुम्हारे सब पास ये है, वो है, सब चीज है, ठीक है, लेकिन तुम ये सब कागजात को संभाल के पॉलीथीन में रखे हो और पॉलीथीन बैन है, इसलिए 2000 रुपया का चालान लगाया हूँ।" तो इतना ज्यादा चलत हे, इतना ज्यादा। एक झन बेचारा अउ आवत रहिस गाड़ी में, बने धीरे धीरे चलावत आवत हे, ओला कहिथे, "रोको, इधर साइड लगा लो।" "हाँ, कहाँ है, लाइसेंस है?" वो भारी कई झन रहिथे नहीं, वो कहिथे, उतरिस, "का हो गे, बता।" कई प्रकार के आदमी रहिथे। वो कहिथे, "लाइसेंस है?" कि पूछिस तो कहिथे, "वाह, हम गाड़ी के कोई ड्राइवर है क्या जी? हम गाड़ी के मालिक है, हमारे पास ड्राइविंग लाइसेंस नहीं, हमारे पास ऑनर लाइसेंस है।" कि आधार कार्ड ला दे दिस, "ये देखो, मेरा ही है।" कि अब हवलदार कहिथे, "बेटा, ये नहीं, ड्राइविंग लाइसेंस चाहिए।" कहिके अब वो अकड़ वाला लइका कहाथे, ऐसे पीछू जेब ले निकालिस एक ठन कुकरी के पाँख, अउ कहिथे, "ये लीजिए।" अउ कहिथे, "या, ये क्या है?" ऐसे कहिथे, तो कहिथे, "ये ड्राई मतलब सूखा और विंग मतलब पंख, तो सूखा पंख इसी को कहते हैं, हमू अंग्रेजी जानते हैं कि।" ऐसे कहाथे। तो आजकल मतलब ना, सबो डहर ले भारी ट्रैफिक के एकदम चलत रहिस। हमन जानत हन, वो ट्रैफिक के इतना ज्यादा हे कि का बताओं। अउ हाँ, एक ठन बात बताए ला आप मन ला भुलावत हूँ, हेलमेट जरूर पहिने करव आप मन। हेलमेट पहिने के भारी फायदा। का का फायदा बतावंव? देख, हेलमेट पहिने रहिबे ना, तो तोर कोनो उधारी लागत रही जी, तेने मन तोला नहीं देख सकत। तैं मार ऐसे निकल जबे ओकरे दुकान के आगू ले, पता नहीं चले। एक फायदा। दूसरा फायदा का हे, कहूँ तोला कोनो मारे बर रोके हे, मतलब रुके हे, तोला मारे बर देखत हे, हाँ, अब आही तब आही, हेलमेट लगा रहिबे, निकल जबे, तोला पते नहीं चलही ओमन ला, वो देखते रह जाही। तीसरा फायदा कि चश्मा लगाए के जरूरत नहीं, ओमा कांच लगे रहिथे। चौथा फायदा, तोर आँखी उखी में कहीं जाए नहीं। कई ठन मतलब अइसने फायदे फायदा हे। अउ ना एक फायदा अउ हे, तैं कहूँ घर ले वापसी लहुटत हस अउ तोला घर में आलू प्याज लेना हे, तो उल्टा करके आलू प्याज ला घलो रख ले, उहू फायदा आथे। कहूँ गाड़ी तोर मेर अउ कहीं खराब उराब होगे गाड़ी हा, त मस्त अइसे करके बइठ घलो जा, स्टूल के काम घलो करथे। अउ एक सबसे बड़े काम करथे हेलमेट हा। का काम बताओं? हेलमेट के पहिने से ये होथे, यमराज मान ले जाए भगवान हा आही तोर करा, तैं मान ले जाए कहीं कुछ होगे, अब गिर उर के, त फेर यमराज आही अउ देखही, त त हेलमेट लगाए रहिबे, वो तो चिन्ही नहीं, उहू चल दिही, त उहू फायदा तो, मतलब जीवन सुरक्षित रही। त आप मन से निवेदन हे, आप मन हेलमेट लगाओ अउ अपन परिवार ला बचाओ अउ अपन आप ला बचाओ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।